म्हारी मेहनत का रेट बावळे ले रे, अपणे हाथां में सस्ती लेके महंगी दे रे, खा ज्या बातां बातां में, म्हारे पैर उघाड़े सिर तै नंगे, ना कुड़ते छोड़े गातां में। म्हारे ज्ञान तै कहूँ ईमान तै बात, ध्यान तै सुण ले भाई, एक हो जाओ सभा बणाओ, आओ दूर करां कठिनाई, वर्ग लुटेरा जो दुख दे रहा, घेरा दे के लड़ो लड़ाई। सै कविताई का खेल गेल, धरूँ मेल की बात भली। तो श्रोताओं, यह कविता हम कवि हरिचंद द्वारा रचित लेकर आपके सामने आए हैं। कवि हरिचंद जियों का गांव जाट नहीं हाट है। पिछली वीडियो में हमसे गलती हुई, उसके लिए हम माफ़ी चाहते हैं। किसी श्रोता ने हमें कमेंट करके बताया कि इस कवि का गांव जाट नहीं हाट है, आपने गलत लिखा है, तो उसके लिए हम क्षमा याचना चाहते हैं। सबसे पहले तो कवि का जीवन परिचय आपके सामने रखते हैं। जिला जींद में सफीदों के पास हाट गांव निवासी हरिचंद का जन्म 16 अक्टूबर सन 1941 को हुआ। गांव से प्राथमिक शिक्षा प्राप्त की, राजमिस्त्री का काम करते थे और आरा मशीन चलाते थे। सन 1980 में वामपंथी आंदोलन से जुड़े और अपनी अंतिम सांस तक 11 मई 2010 तक जुड़े रहे। इनकी रागनियों में मार्क्सवादी दृष्टि का प्रभाव है। आर्थिक, सामाजिक, लैंगिक शोषण व भेदभाव के साथ श्रमिक आंदोलन के प्रति चिंताएं इनकी रागनियों के प्रमुख विषय रहे हैं। तो श्रोताओं, कवि की यह कविता भी किसान मजदूर को लेकर आपके सामने लेकर आए हैं। आशा करते हैं आपको पसंद आएगी। कवि अपनी कविता की रचना करते हुए लिखते हैं कि सुण मजदूर किसान मान तेरी दुख में जान घली, सुण मजदूर किसान मान तेरी दुख में जान घली। सारा कुणबा मंड्या रह सै, फिर भी सुख का सांस कोन्या। एक बखत टुकड़ा मिल जा, दूसरे की तन्नै आस कोन्या। लाकड़ हो गया तेरे शरीर का, रह्या गात पे मांस कोन्या। पीला पड़ गया, नक्शा झड़ गया, छिड़ गया जी नै रासा सै। नहीं लंगोटी चिंता मोटी, रोटी का भी सांसा सै। दुखड़ा भरणा, धंधा करणा, घर ना और उपासा सै। तेरा बासा सै बेकार यार, हर बार ये बात चली। सुण मजदूर किसान, मान तेरी दुख में जान घली। कवि कहण लाग गया कि भाई, सारा कुणबा मंड्या रह सै, फिर भी सुख का सांस नहीं है। और एक बखत का अगर तन्नै टुकड़ा रोटी पेट भराई मिल जा, तो दूसरे की आस नहीं है। कवि दर्शाता है कि तेरे शरीर का सूख सूख के लाकड़ हो गया, मांस रह्या नहीं शरीर पे, तेरा पीला चेहरा पड़ गया, नक्शा झड़ रहा है। और भाई, तू दिन रात काम करे जा है, फिर भी तेरे घर में सुख का सांस नहीं है। किसी भी एक भी प्राणी को तेरे घर में है जो उसको सुख का सांस नहीं आता, तेरा इसलिए बासा बेकार बताया है। कहण लाग गया भाई कि बखत उठ खड़्या हो जा, तू लाख काम पे जावै सै, माटी गेल्या माटी होके अपणी जान खपावै सै, तू हाड़ तोड़ की करे कमाई, फिर भी दुखड़ा ठावै सै। तेरे नहीं छान तू होया बैरान, तेरी फंसगी जान झमेले में, तेरा कुणबा सारा फिरे बेचारा मार्या मार्या हेले में, ना कोडी पावै खड़्या लखावै, जब चाहवै ब्याह टेले में। तेरी गेले में परिवार बाहर हो त्यार जब रात ढली, सुण मजदूर किसान मान तेरी या दुख में जान घली। कवि ने बता कि भाई, सवेरे सबसे पहले तू उठ के काम पर लाग जा है, खेत में चल्या जा है, माटी गेल माटी हो है और हाड़ तोड़ कमाई करे है, लेकिन फिर भी तेरे सिर ढकण ने छान नहीं है, तेरी झमेले में जान फंसी हुई है। सारा कुणबा मार्या मार्या फिरे है, और जब ब्याह शादी आवे तो खड़्या लखावे है, तेरे पास एक धेला भी नहीं। तो श्रोताओं, कवि अपनी इसी कविता के अगले छंद में लिखते हुए कहते हैं कि पो का पाला पाणी देणा, मारे दोपहर की गाती है, जेठ साढ़ में हल जोड़े जब लू चालती ताती है, बूढ़ा पाली बुढ़िया रुखाली रोटी घराली ल्याती है। बोवे बावे फसल उगावे ठावे सै, जब हो जा त्यार भर के गाड़ी तुमने ठाडी जा लादी लाला के बाहर, आगे पावे जो साफ बनावे मजदूर लगावे इसमें जार। फिर सरकार लूट ले माल हाल एक दो तीन काल छल्ली है। सुण मजदूर किसान मान तेरी दुख में जान घली है। कवि इस छंद में दर्शाते हुए लिखता है कि भाई, पो माघा पाला चालती लू ताती, हर मौसम में तू फसल तैयार करके लाला जी के वहाँ ले जा है, लेकिन लाला जी तन्नै लूट लूट के खाण पर लाग्या रहे है। तेरी जान तो झमेले में आ रही है। किस तरह मैं तेरे को समझाऊं? मैं भी एक किसान मजदूर का बेटा हूँ, मैं भी इस किसान मजदूर पर आप बीती हुई हालात को दर्शा सकता हूँ। कवि अपनी इसी कविता में लास्ट में दर्शाता है कि म्हारी मेहनत का रेट बावळे ले रे, अपणे हाथां में सस्ती लेके महंगी दे रे, खा ज्या बातां बातां में, म्हारे पैर उघाड़े सिर तै नंगे, ना कुड़ते छोड़े गातां में। म्हारे ज्यान तै कहूँ ईमान तै बात, ध्यान तै सुण ले भाई। एक हो जाओ, सभा बणाओ, आओ दूर करां कठिनाई। वर्ग लुटेरा जो दुख दे रहा, घेरा दे कै लड़ो लड़ाई। सै कविताई का खेल गेल, धरूँ मेल की बात भली। सुण मजदूर किसान बात मान, तेरी दुख में जान घली। सुण मजदूर किसान मान, तेरी दुख में जान घली। कवि दर्शाता है कि भाई, हम मेहनत करके खावां हां, मेहनत का लेके जां हां, लेकिन म्हारी फसल का रेट तो वो लाला जी अपणे हाथां में ले बैठा है। म्हारे पै सस्ती फसल ले ले है और महंगी बेच दे है। बात बातां में म्हारी फसल के भाव दुगणे उठा जा है। लेकिन म्हारे तन पै लंगोटी छोड़ी ना, कुर्ता छोड़्या ना, सिर पै पगड़ी छोड़ी ना। हम तो मजदूर के मजदूर, किसान के किसान, अपणी मेहनत का फल भी नहीं ले सकते। तो आओ सारे मिलके एकजुट हो जाओ, एक लड़ाई लड़ो। जो हमें किसान मजदूर वर्ग को दुख दे रहा है, उसको घेरा दे के उसको सबक सिखाओ। तो श्रोताओ, कवि ने बताया है कि भाई, आपस के मेल बिना हम कुछ नहीं कर सकते। हमारा किसान मजदूर का, सभी का मेल आपस में होगा तो हम तरक्की कर सकते हैं, हम अपनी लड़ाई लड़ सकते हैं और जीत सकते हैं। तो श्रोताओ, आशा करते हैं आपको यह कविता पसंद आई होगी। कवि हरिचंद द्वारा रचित किसान मजदूर पर हमने ये कविता आपके सामने रखी। सभी श्रोताओं का वीडियो में लास्ट तक बने रहने के लिए बड़ा बड़ा धन्यवाद। राम राम श्रोताओ।